छत्तीसगढ़ के पहला मुख्यमंत्री अजीत जोगी, ओकर बाद डॉक्टर रमन सिंह, ओकर बाद भूपेश बघेल और अभी वर्तमान में विष्णुदेव साय मुख्यमंत्री बतौर काम करत हे। अभी हमन लोगन मन करा पूछत हन कि ओमन ला काखर कार्यकाल कैसे लगिस, ओमन डरात बताए लगथे। मोला रमन सिंह के कार्यकाल बने लगिस। कैसे? हाँ, बाकी काकरो कार्यकाल जो भी यहाँ सीएम बना है, जो लोकल, जो छत्तीसगढ़िया जो है, उसका मुद्दा से लेकर हर भी कोई भी विषय में सिर्फ और सिर्फ भूपेश बघेल ही किया है। इनमें से किसी काम अच्छा लगा हो तो बताइए, कुछ किसी का नाम बता दीजिए। रमन सिंह, रमन रमन सिंह जी। कैसे उनको कुछ नीति अच्छा लगा होगा आपको? उनका कार्य योजना ठीक था। कार्य योजना अच्छा था उनका। तो मैं ऐसे बताओ कि चारों में से एक नेता, सबका अच्छा बात होता है, बुरा बात होता है, तो आप किसी मुख्यमंत्री का कोई, ताकि उनका नाम अच्छा लगा हो, किसी का? ऐसा है कि मतलब वो उसका बढ़िया लगा काम। वैसे जी काम अच्छा है। हाँ। वर्तमान के मुख्यमंत्री हमारे। हाँ, वो बढ़िया उसका काम बढ़िया है। सबसे अच्छा अजीत जोगी। काबर, कुछ कारण? अजीत जोगी किसान के देखे रिहिसे, हितैषी रिहिस ओहा, है ना? और बाकी सब तो घोटाला वाला है। नहीं, नहीं, सबसे बढ़िया भूपेश बघेल। उसने स्कूल खोला। बाकी मन नहीं खोली। 772 स्कूल खोला भूपेश बघेल ने। बाबा, आप मन देखे हो, चार ठक मुख्यमंत्री आप मन देखे हो। मैं भूपेश बघेल से बहुत प्रशंसा करत हूँ। वो हमन ला, किसान ला अतका तकलीफ नहीं मिलत रहिस हे, जो खाद है, बीज है, हर प्रकार के कमी है। ये समस्या ना हमर किसान मन बर बज्र हो गए। मैं ग्राउंड रियलिटी से मैं वाकिफ नहीं हूँ। फिर भी आपको लगा अभी कैसा काम कर रहे हैं? लेकिन मेरे को अभी देखते हुए लग रहा है कि यहाँ पर अच्छा चल रहा है और बहुत ग्रोइंग कैपिटल है ये रायपुर, और छत्तीसगढ़ भी अच्छा काम कर रहा है। बोलने के हिसाब से तो अभी जो मुख्यमंत्री है ना, बहुत बेकार है। बेकार है इसके? बहुत ज्यादा। कैसे? कारण? कुछ भी नहीं कर रहे हैं, कुछ बोले तो सही, बोले तो सही। जितना मैं बोल रहा हूँ, पी के बोले, पी के बोले, पी के बोले भाई, हम तो पी के बोल रहे हैं। बोल रहे थे क्या ठीक ठाक किए, बोल ठीक ठाक किए, लेकिन भूपेश बघेल को पहले नंबर में रखूंगा, उसके बाद रखूंगा रमन सिंह को। अच्छा। बाकी विष्णुदेव साय तो चपरासी बनने लायक नहीं। तो हमन चार ठो मुख्यमंत्री देखे हन, अजीत जोगी, रमन सिंह, भूपेश बघेल, अभी विष्णुदेव साय। तो आप मन ला काखर कार्यकाल, शासन, आप मन के पक्ष में, विपक्ष में, किसी को काम अच्छे, काखर नाम भी बताओ आप।